सोशल मीडिया के रहे स्टार आत्महत्या के भइल शिकार। बिसुड़ू राज के रहली वाइफ जब गजब के रहे ख्वाहिश। आपस में दोनों करे लड़ाई जिंदगी नौकरा भइल जुदाई। जिंदगी तो चलल ओकर पाछा बिसुड़ू से हो गइल खपा। आगे कहानी के बढ़त दिशा सुनत रही मालती चालीसा। अर्जुन के साथे कुछ दिन रहली साथ में ओकरा जिंदगी बितैली। बिसुड़ू राज वीडियो बनैले मालती चौहान के पोल खोलले। कोर्ट में पहुंचल दोनों के बात दोनों के कैलस प्रशासन साथ। मालती बिसुड़ू भइले फिर एक दुखवा दूर भइले अनेक। 22 तारीख के आधी रात लटकल फांसी अपन म्यूजिक बाय आदित्य। बेटा खाती सोचे लगली चिंता में ओहो डूबे लगली। इज्जत के ओहो रहली भूखल बेटा खाती मुहवा सुखल। इज्जत पे लागल ओकरा दाग मालती के घूम गइल दिमाग। 20 तारीख